ଆଜିର ଯେ ରେସିପିଟା ସେଇଟା ହେଉଛି ଫୁଲକୋବି ଦିଆ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଯେଉଁଟାକି ଆପଣ କେବେ ବନେଇଛନ୍ତି। ଚାଲ ଦେଖିବା ଏ ଫୁଲକୋବି ଦିଆ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ବହୁତ ହି ଡେଲିସିୟସ୍ ଆଉ ଟେମ୍ପଟିଂ। ସେଥିପାଇଁ ଆମକୁ ଦରକାର ଗୋଟିଏ ଫ୍ରେଶ୍ ଫୁଲକୋବି ଯେଉଁଟାକୁ ଆମେ ଟିକେ ଡେମ୍ଫ ଥାଇକି ବଡ଼ ବଡ଼ ସାଇଜ୍ରେ ଟିକେ କାଟିଦେବା। ତାକୁ ଆମେ ଲୁଣ ଆଉ ଗରମ ପାଣି ଦେଇକି ଟିକେ କିଛି ସମୟ ବତୁରିଲା ପରେ ତାକୁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିବା 10 ମିନିଟ୍। ତାପରେ ପେନ୍ ଗରମ କରିବା, ସୋରିଷ ତେଲ ଦେଇକି ଫୁଲକୋବିକୁ ପ୍ରଥମେ ଆମେ ଟିକେ ମିଡ଼ିୟମ୍ ସାଇଜ୍ରେ ତାକୁ ମାନେ ତାକୁ ଫ୍ରାଏ ହେବାକୁ ଦେବା। ଯେମିତି ଟିକେ ବ୍ରାଉନ୍ ହେଇଗଲେ ଆମେ ସେଟାକୁ କାଢ଼ିଦେବା। ତାପରେ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ମୁଁ ବଡ଼ ବଡ଼ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ନେଇଛି। ଚିଙ୍ଗୁଡ଼ିକୁ ଲୁଣ ହଳଦୀ ଦେଇକି આપણે ମ୍ୟାରିନେସନ୍ କରିକି ତାକୁ ବି ଆମେ ଟିକେ ବ୍ରାଉନ୍ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭାଜିଦେବା। ସେଟା ଟିକେ ଭାଜି ହେଇଗଲା ପରେ ତାକୁ କଭର୍ ମାନେ କାଢ଼ିଦେବା ଆମେ ଗୋଟେ ପ୍ଲେଟ୍ରେ। सो फ्रेंड्स ये रेसिपीटा आपन गोटे थोड़ा ट्राए करते देखिए बहुत ही मजा आसो भात सहित खावाई। तापर आम पेन रे आम तेल देकरी आम जीरा आउ गोटे छोट गोलमरीच माने अलैच देकरी पियाज कटा है पियाज देकी ताकू टिके भाजीदेवे। आउ पियाज ब्राउन हो गला पर आम माने अदा रसुण बटा गोटे चामच देकी ताकू कषिदेवे। कषिदेला पर लुण हलदी आउ टमाटो गोटे नहीं ताकू भी एमती मसला को कषिदेवे। पानी देकी आपन कषिबे और मझे मझे टिके स्लो रे रखिथिबे। बर्तमान एटा कषि गला पर आम ऐड करिबा भाजी की रखिथिबा फूलकोबी। एटा बहुत ही जल्दी बनी जाय थाए आउ एटा गोटे बहुत बढ़िया लगे। एथिरे गोटे छोट आलू भी आपने ऐड करि पारंती। माने ताकू किछि समय कषि देला परे आपने एटा को माने लूण टिके आपन स्वाद अनुसार दे देबे। तापरे आमे टिके पानी देकी ताकू आमे माने सिझिबा को छाड़ देबा 5 मिनिट। 5 मिनिट भितर हमरो एटा माने फूलकोबी ऑलमोस्ट सिझी गलानी। तापर आमे कोन करिबा एथिरे हमर जो माने भाजी की रखिथिले आमे जो चिंगुड़ी को आमे एथिरे माने ऐड कर देबा। चिंगुड़ी के ऐड करला पर आमे माने ताकू भी माने कवर कर देबा 2-3 मिनिट पाए। तापर हमर रेडी हो गला माने हे जीवो कि फूलकोबी दिया चिंगुड़ी। फ्रेंड्स आपन एटा रेसिपीटा बिल्कुल ट्राए करते। रेसिपीटा भल लागिले फेसबुक पेज रे फॉलो कर।